अस्सलाम वालेकुम बाबा जी। वालेकुम सलाम जी। क्या हाल है? अल्लाह की रहमत है। थोड़ा सा मुंह ऊपर करिए। अल्लाह का करम है जी, बिल्कुल ठीक। हाँ। आप अपना नाम बताओगे? हाँ, नाम बतावांगे, क्यों नहीं बतावांगे? क्या नाम है जी आपका? मोहम्मद सगीर। मोहम्मद सगीर। वालिद साहब का नाम? सुलेमान। अच्छा। सुलेमान। और इंडिया से कहाँ से हो? इंडिया से। इंडिया आप कौन से इलाके में रहते थे? जिला रोहतक। जिला रोहतक में रहते थे। कलानौर। अच्छा जी, अब आपकी उम्र कितनी है? उम्र 105 साल। 105 साल, माशाल्लाह जी, माशाल्लाह। अच्छा, मैं आपसे बस थोड़ा बहुत पूछूंगा, ये जब आप हिजरत करके इंडिया से पाकिस्तान आए थे, हाँ। तो आप जब पाकिस्तान आए थे, उस टाइम आपकी कितनी उम्र थी जब इंडिया से पाकिस्तान आए? मेरे याद कोनी, 35-36 साल है, मेरे याद। 35-36 साल के थे जब आप इंडिया से पाकिस्तान आए थे? याद कोनी, हाँ। अच्छा, तो आप इंडिया में क्या जॉब करते थे? पुलिस में, दिल्ली। दिल्ली पुलिस में थे? हाँ। कितना अरसा आपने जॉब की थी पुलिस में? पुलिस में जो है ना। हाँ जी, थोड़ा सा मुंह ऊपर करियो। पहली था मैं टाटा कंपनी में, बांग्लादेश। बांग्लादेश। सन 40 की लड़ाई लगी ना, हाँ जी। फिर मैं पुलिस में भर्ती हो गया। अच्छा, हाँ। अब बांग्लादेश भी थे? हाँ, टाटा कंपनी अब भी है वो। अच्छा, टाटा कंपनी। बांग्लादेश में। अच्छा, अच्छा, तो आपने पुलिस में कितना अरसा काम किया था? पता नहीं कितने साल करे, देख ले। अच्छा, अच्छा, सही। यानी सन 40 में भर्ती होया। 47 में भर्ती हुए? 47 में पाकिस्तान उजड़ पुजड़ हो गया। अच्छा, अच्छा। भर्ती कब हुए थे भर्ती? 1900? भर्ती में पता नहीं, सन याद कोनी, मैं तेरे से बताया ना। हाँ जी। कि भाई, जब मैं आया ना उरे, जो मेरे याद है। हाँ, वो आपने बताया कि जब आप पाकिस्तान आए तो आपकी उम्र 35 साल थी, 35-36 साल। 35-36 साल। माशाल्लाह, आपको तो सारा याद होगा फिर। सारा याद मेरे से। पाकिस्तान जैसे बना, जैसे जिन्ना लड़ा, हाँ जी। अब्दुल कलाम लड़ा, सारे हम इजलास के मां, हमने पता है जैसे पाकिस्तान बना। अच्छा। हाँ, ठीक। फौज म्हारी समंदर पार फेंकी। अच्छा। जिन्ना को पकड़ के म्हारा आगे ले आए कांग्रेस में। सही, सारा सौदा मेरे सामने खड़े। सही, सही। वाह, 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 मज़ा आ गया जी, मज़ा आ गया। और आपके ये कलानौर के साथ और कौन कौन से गांव थे, कोई याद है? हाँ, याद है। अच्छा, कोई याद है, कोई बताओगे गांव? बताऊंगा। हाँ जी। लाड़ी। हाँ जी। लाड़ी से आगे फिर चल कलानौर आ गया। हाँ जी। कलानौर से फिर चले, तेरा खुदा भला करे, वो खैरड़ी आ गया। हाँ जी, हाँ जी। सैंपल आ गया। सही। निंगाना आ गया। अच्छा। आवल आ गई। सही। काहनर आ गई। ठीक है। चांदी आ गई। आपके साथ कलानौर में हाँ। हिंदू भी रहते थे? आपके मोहल्ले में, गली में कोई हिंदू भी रहते थे? हिंदू म्हारे एक तरफ रहे थे, मोहल्ले में नहीं, अंदर नहीं रहे थे। अच्छा, रहते गाँव के बेशक बाहर। नहीं, उनसे यानी कि दोस्ती या वगैरह, दोस्ती, सलाम दुआ भी नहीं थी कोई? कोई दोस्ती नहीं। अच्छा। सब हिंदू कौम जो थी, हाँ जी। सब अलग बसा रखी थी, शहर के अंदर कोई नहीं थी, बाहर। कलानौर में? हाँ। अच्छा, अच्छा, सही। तो उस दिन जो माहौल था, हाँ। आपस में हिंदू मुसलमान का, वो कैसा था आपस में? बहन भाई। अच्छा। एक दूसरे के दुख दर्द में काम आवे। सही। गैरत थी, ईमान था, हया थी। सही। हाँ। मैं जनाब आपको बताता चलूँ, ये बाबा राव सगीर अहमद हैं, कलानौर से है और इनकी उम्र इस टाइम 105 साल है। जब ये पाकिस्तान से इंडिया आए थे तो उस टाइम इनकी उम्र 35-36 साल थी। ये पुलिस में भी ये रहे हैं 7 साल, ये बता रहे हैं मैं, और ये बांग्लादेश में भी रहे हैं, इन्होंने जॉब की है। तो इनसे बस थोड़ा बहुत मैं पूछ रहा हूँ, मेरे इल्म में इजाफा हो जाएगा आप लोगों के भी में, तो इसलिए इनसे थोड़ा मैं पूछ पूछ कर रहा हूँ जी। अच्छा, और कुछ याद है आपको? क्या? ये वहाँ के माहौल के बारे में, और जो वहाँ पे मार्केट थी, बाज़ार था, उसमें जब आप कहते हैं कि वहाँ पे टोटल मुसलमान था, जो हिंदू थे वो दूर रहते थे, तो जो कलानौर में बाज़ार था, वहाँ पे हिंदुओं की कोई दुकान थी या? हिंदुओं के बनिए थे जो हमारे, हाँ जी। वो अपने अपने खानदान के थे। अच्छा, अच्छा। मलकियत कोई नहीं थी दुकान की या मकान की उनकी। सही। कुड़ी कमीना लेवे थे, मुकर्रर थी। सही। कि भई 6 महीने के 3 रुपए दोगे। सही, सही। लेकिन कोई ले लेता, हाँ जी। कोई नहीं लेवे था। सही। म्हारे मलकियत हिंदू की किसी की भी नहीं थी कलानौर में, बिल्कुल। ठीक, एक ठीक। फकीर था हिंदू। हाँ जी। वो करनी वाला था, उसकी करनी देखी ना, हाँ जी। उसको 12 किल्ले जमीन दे थी गांव ने इकट्ठे होके। सही, सही। उसने मंदिर संदर बनाए, हाँ जी। कुआ भी नहीं था हिंदू का, सही। कुआ भी उसने बनाया। बहुत तंग कर रखे थे, मैं कहूँ बड़े तंग कर रखे थे हिंदू। अच्छा। जुल्म कर रहे थे, जुल्म। अच्छा, सही, सही। आपने कोई तालीम भी वहाँ हासिल करी है तालीम कुछ? थोड़े दिन पढ़े, ऐसे पढ़े, ऐसे ना पढ़े, बराबर। फिर आपको जॉब मिल गई? हैं? फिर आपको नौकरी मिल गई थी, यानी कि? बस फिर नौकरी कहाँ मिल गई, फिर अपने हल बाहण लगे, खेती लगे। अच्छा, वहाँ पे जमीनें भी थी आपकी? अच्छा, बगैर जमींदार थोड़ा थे हम, अच्छा, जमींदार थे। कितनी जमीनें थी? जमीन थी हमारे, यानी तेरा खुदा, 1.25 मुरब्बा था। यहाँ मन्ने 20 किल्ले मिले। यहाँ आपको 20 किल्ले मिले थे? 20 किल्ले मिले। सही, सही। हाँ। तो ये आपकी माशाल्लाह 105 साल उम्र है इस टाइम। हाँ। और आपकी नज़र भी माशाल्लाह बहुत अच्छी हम देखते हैं, आप चलते भी माशाल्लाह बहुत अच्छे हो और सेहत भी। तो वैसे ये आपका राज क्या है ऐसी माशाल्लाह सेहत में? अल्लाह ताला और हयाती दे, ज़िंदगी दे, सेहतमंद, तो क्या इसका राज है? मैं फकीरी लाइन का बंदा हूँ। हाँ जी। म्हारा कुछ तरीका कुछ और है। सही। शरीयत की बात करूँगा, तरीकत की नहीं बताऊँगा। ठीक है। खुराक जो है, मैं असली घी अब तक खा रहा हूँ। सही। तो इंडिया में भी असली घी खाते आ रहे हो अब तक? असली घी कलानौर में तो किलो रोज का खा जाऊँ था, टिंडी खा जाऊँ था। वाह, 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 वाह। कल 4 सेर दूध पिया करता हिंदुस्तान में तो। सही, सही। 2 सेर उस टाइम, 2 सेर उस टाइम। अच्छा, असली घी खाते हो और अब भी असली घी खा रहा हूँ। सही, सही। हाँ। वही ना, हम देखते हैं आपको, माशाल्लाह 105 साल उम्र हो गई है। आप कहीं से, यानी कि माशाल्लाह चहलकदमी किलो दूध, अब किलो दूध पी रहा हूँ। ठीक, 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 ठीक। तो ये मैं अपना बाद में बात ना, ना कर यार, ये तो बाबे को कुछ पूछण दे। अच्छा, और कुछ आपको याद हो कोई, हमें बता दो, कोई वहाँ का कोई वाकया अगर आपको याद हो, छोटा छोटा वाकया। यहाँ का सुन ले के बताऊँ। हाँ जी, इंडिया का बताओ, इंडिया का छोटा सा कोई। ना, पहले यहाँ के पाकिस्तान की सुन ले, सेहत क्यों अच्छा, एक मिनट, आप नाराज नहीं हो, बात काट रहा हूँ आपकी। हाँ। अच्छा, आप जब वहाँ इंडिया से जब आपको आना था, हाँ। तो आपको कैसे पता चला भई आप पाकिस्तान जाना आप लोगों ने? हाँ। फिर आपको कहाँ से पता चला या किसने बताया? क्या? ये इधर पाकिस्तान आने के लिए? अरे, हमने बनाया, हमने सारा वाकया का पता, हमारा आगे बना। अच्छा। अरे, जब मैं कह रहा, हाँ जी। जब मैं तेरे से कह रहा, जिन्ना मेरा आगे आया कांग्रेस में। अच्छा, आपने कायदे आजम की कोई तकरीर या फेस टू फेस सामने उसको देखा कभी? हम जलसे में मार रहे यार उसके। अच्छा। क्या पूछेगा तैं? क्या बात है जी, क्या बात है। अच्छा, आप वहाँ से कलाम की और उसकी मिंबर तकसीम होने लगे। जी, जी। तकसीम कर लो भाई। हाँ जी। पाकिस्तान ने, हाँ जी। यानी तकसीम कर लो। हाँ जी। मुश्तरका कहा था, मुश्तरका कर लो। ठीक है जी। मुश्तरका करने लगे ना, नहीं, ये नहीं माने। सही। वो बोले कि तुमने ये नहीं माने, इंडिया नहीं मानी। सही। फिर वहाँ से लार्ड मोहन, वो तेरा भोपाल वाला नवाब गया, हाँ जी। वो लिखवा के ले आया हाँ जी। कि तकसीम कर दो, या मुसलमानां की अक्सरियत वहाँ पाकिस्तान बना दो, सही। या हिंदुस्तान की अक्सरियत हिंदुस्तान बना दो। सही। तेरा खुदा भला करे, फिर ये तकसीम होने लगा ना, हाँ जी। जब हम अंदर हैं इंतजाम के लिए, हाँ जी। मिंबर तकसीम होने लगे ना इनके, हाँ जी। वो बोले, "अब्दुल कलाम आजाद तुम्हारा है।" सही। ये बोले, "हम नहीं लेवें।" सही। यहाँ मिंबर तकसीम हो रहे हैं। हाँ जी। ये मिंबर, ये मुसलमान तो मैं पकड़ के लियूँ। सही, सही। यहाँ जो है ना, वो नेहरू बोल्या, "तुमने लेना पड़ेगा, मुसलमान है।" हाँ जी। लियाकत अली बोले, "हम बिल्कुल नहीं देवेंगे, मिंबर तकसीम हो रहे हैं यहाँ।" सही, सही। वो जो है ना, पटेल जो उठ के बोल्या, "जो लेना पड़ेगा।" अब्दुल रब उसके गद्दम बद्दा हमने छुटा दिए, बात बिगाड़नी थी उनने। अच्छा, अच्छा। आई समझ में? ठीक है, ठीक। बात गई बिगड़। हाँ जी। अच्छा, अब क्या करें इनने? हमारी फौज समंदर पार फेंक दी सारी। अच्छा। एक यूनिट थी यहाँ। अच्छा। एक यूनिट क्या महाजिरों ले आवेगी? हाँ जी। खोखरापार भी यहाँ लड़ाई हो रही है। हाँ जी। ते कश्मीर में भी हो रही है। सही। ऐसे हम आए, इस तरह बात है, इस तरह का। अच्छा, उसके अलावा जब आप यहाँ आना था आपने पाकिस्तान, हाँ। तो कैंप कहाँ लगा था? यानी कि वापसी में कैंप भी लगा था कोई कैंप जहाँ पे मुसलमान ही रहे, यहाँ पे जिन्होंने जाना था वापस इधर पाकिस्तान आना था? हमने पाकिस्तान में मैं नौकरी करके गया, मन्ने सारा हल्का पता है। अच्छा, हाँ। किस चीज़ पे वापस आए थे वहाँ से, इंडिया से फिर आप पाकिस्तान? मैं आया था गवर्नमेंट के इंतजाम से। अच्छा। क्या पूछेगा तू? नहीं, गाड़ी में, रेलगाड़ी में आए थे? हाँ, मैं कलानौर में सबसे पहले आया हूँ। ठीक, सबसे पहली। अच्छा। वहाँ से तो एक लार्ड मोहन के जरिए से हम कलानौर ले गए हमने। हाँ जी। सरकारी ट्रक मिले वहाँ से, एक हमारा बंदा था। जी, जी। वहाँ से जो है ना, एक कर्नल जो था ना, कर्नल से मेरी मुलाकात हुई। सही। वो कर्नल, बाल बच्चे मैंने अपने लाहौर पहले भेज दिए थे। सही। पाकिस्तान बनने से भी पहले भेज दिए थे। अच्छा। मेरा सौरा नौकर था, मन्ने सारा हल्का पता, मेरे क्या बात कर रहा था। ठीक, ठीक, ठीक। और यहाँ, यानी टाटा कंपनी से पहले ही मैं लाहौर नौकरी करके गया हूँ 2 साल। अच्छा। हाँ। नौकरी, फिर आप इंडिया दोबारा अपने घर चले गए? वहाँ चले गए, फिर वहाँ जाके लखनऊ भी रह के आया हूँ मैं। सारा, मैं दुनिया भर में फिर के आया हूँ, कुछ मैं थोड़ा हूँ। बिल्कुल, आपकी एज माशाल्लाह 105 साल है, तो आपने सारा इंडिया तेरा खुदा भला करे। फिर जो है ना, ये जो है ना, हम तो आ गए उसके जरिए से, बाकी लोग जो आए रेल से आए, कैसा आए, हमें नहीं पता। सही। मैं माँ बाप, हमारा दादा था कांग्रेसी, जी। राव चांद का नाम था। हाँ जी। वो हमारा बाप नहीं आने दिया, माँ ने भाइयां ने लिए हमें। अच्छा। हाँ, समझ में। आपने ये कोई मार कुटाई, दंगल दुंगल देखा कभी वहाँ वापसी, जिस तरह ये वहाँ हमने अरे सुना? आदमी कटे थे रात दिन। अच्छा। हमारे, हम पुलिस में फिरे थे यारो, क्या बात कर रहे हो ये तुम? आपसे पूछा, हमारे इल्म में भी हो ना, इसलिए पूछ रहा हूँ आपसे। कत्लेआम करे उनने। अच्छा। हाँ। तो ये कोई यहाँ पाकिस्तान में भी हुआ था जो इंडिया से या पाकिस्तान से इंडिया गए, कोई पता है? इनकी जरूरत नहीं थी यहाँ। अच्छा। हिंदू हावी था। सही, सही। यहाँ रियासत में कराड़ हावी था। अच्छा। पंजाब में सिख हावी था, सिखों की हुकूमत थी। अच्छा। मुसलमानों की कोई वैल्यू नहीं थी यहाँ। ओहो, सही, सही। फिर यहाँ कोई पढ़ा हुआ भी नहीं था। लियाकत अली तीन हेलीकॉप्टर यूपी से भर के लिया पढ़े हुआ के। सही। यहाँ था क्या यार, कमाल कर रहा तू। सही, सही। और कोई आपको छोटा कोई वाकया कोई याद है? कोई अगर आपको कोई भी वाकया हो ऐसा जो हमें बता दो, ये भी देखना चाहते हैं मेरे से पैदा होने से आज तक का पूछ ले, पाकिस्तान का। नहीं, कोई दिलचस्प वाकया कोई याद हो, वैसे तो आपको याद हो, कोई ऐसा वाकया जो आपको छोटा सा कोई याद हो? कोई याद नहीं आपको? ठीक, ठीक। चलो ठीक है जनाब, मैं अब ये बंद करता हूँ। ये राव सगीर अहमद साहब थे जिनकी सुन ले, बताऊँ पूरी। चलो, चलो, बताएं। हाँ। बताएं जी, जी, जी। ये जो है ना, हमारे आदमी थे मिलिट्री में, हुकूमत करी। एक आदमी अर्दली था। जी। और देख यार, नाम भूल गया। नायब था यार उसका, वायसराय का। जी, जी। उसका नाम भूल गया मैं। जी। तो फिर उसके जरिए से वो कलानौर जो है ना, जी। हमने को नहीं देवे थे राजपूतों ने। जी। वो अम्बाला डिवीजन वायसराय के इंतजाम से, हमारे इंतजाम से जो हमारे लोग रह गए थे। सही, सही। वो आने नहीं देवे थे हमने। और क्या पूछेगा थे मेरे से? पाकिस्तान से पूछ ले कैसे बना, किस तरह होया, कैसे होया। ठीक। और क्या बताऊं तेरे? यहाँ कोई वैल्यू नहीं थी, कोई पढ़ा हुआ नहीं था। सही। तीन हेलीकॉप्टर लिया। जी। फिर तेरा खुदा भला करे, कश्मीर जो है, ये दो नवाब हैं पटौदी का। हाँ जी। दो भाई थे ये, डंटी थे। अच्छा जी। ये उसने लिया हुआ है। सही। ये कश्मीर का टोटा। सही। तो फिर उसने कहा, "36 घंटे दे दो मन्ने, मैं फतेह कर दूंगा।" हमारे तो कुछ भी नहीं था। सही। वो चला गया वहाँ, दारुल खिलाफा था कराची। सही। वो चला गया वहाँ शेर अली, इनने को नहीं लियाकत ने बोला, "फौज वहाँ पड़ी हमारी, खोखरापार लड़ाई हो रही, इधर हो रही, मैं कैसे तने मैं इजाज़त दे दूँ, कैसे फतेह कर लोगे?" अंग्रेज ईमान पे था अपना। सही। उसका बहरा जो था ना, वो ल्या के रख रखा था, पुलिस इंस्पेक्टर दे रखा था लियाकत ने, कदे मिल ना जावे यो। सही। इतबार नहीं था। सही, सही। फिर मुसलमान आ गया भाई, को नहीं दिया। मुसलमान जो है, वो चीफ स्टाफ जो आया, अयूब भी मां है और घणे मां है, इनने फिर 100 मण सोना ले लिया, खोखरापार। सही। तो पूरा डिवीजन चढ़ा लिया। और जस वही, वो हमारा वो था ना। बाबा जी कहते हैं, पहले मैं बताऊंगा, मैं सवाल तो करना चाहता हूँ। बाबा जी कहते हैं, नहीं, पहले मुझसे पता, पहले मैं बताऊंगा सारा हाल वाल, फिर ये ना कि बाबा जी गुस्से में आ जाएं, इसलिए हाल वाल ले रहे हैं थोड़ा। तो फिर जो है ना, ये भाई चीफ स्टाफ जो मुसलमान आया, लियाकत भी मां आए ना उसमें, वो अयूब भी मां आए, ते और कई बंदे जो हैं, अच्छा। ये बंगाल के सुनी तने। अच्छा। इनने भाई 100 मण सोना ले लिया, हमारे पे कुछ भी नहीं थी तनख्वाह तुनख्वाह, बिल्कुल भी। सही। कोई चीज, 6-6 महीने के नौकर को 100 मण सोना ले लिया। वहाँ से खबर दी हमारा पाकिस्तान का बंदा दिल्ली था कि ऐसे ऐसे ले लिया और रात के 12 बजे चढ़ाई होंगी, पूरा ब्रिगेड आ रहा है। अच्छा। 300 टैंक आ रहे हैं। सही। लियाकत फौरन पहुंच गया वहाँ अपने इंतजाम से, ऐसे जनरलों को तो मैं इनाम दूंगा, यानी पूरा डिवीजन काम कर लिया। उस 100 मण सोने से हमारी गड्डी चली। आपकी बात काट रहा हूँ, आप ये बताओ कि आपके साथ कलानौर में, आपके मोहल्ले में और कौन कौन सी कौमें थी? अरे कोई भी नहीं थे यार, हमारी राजपूत थे हम सारे। सिर्फ राजपूत थे? नवाब जमशेद था हमारे पड़ोस में। अच्छा, अच्छा। 52 गाँव का मालिक था वो। सही। दो भाई थे, हमीद और जमशेद। सही। और पूछ, क्या पूछेगा? अच्छा, जब आप इंडिया से पाकिस्तान आए, हाँ। तो सबसे पहले किस शहर में आए थे पाकिस्तान के? हम लाहौर आए, पहले लाहौर रह के गए थे। लाहौर मेरा सौरा मुलाजिम था। अच्छा। रेलवाई में, न्यू आए। अच्छा, पहले आप लाहौर आए थे? हाँ, 2-3 साल रहे। 2-3 साल लाहौर रहे। लाहौर से फिर आप इधर अहमदपुर लम्मा कैसे आए? अहमदपुर लम्मा हम जो आए, सिंध चले गए। हाँ जी। सिंध से फिर अहमदपुर आ गए। सिंध से थारा खानदान आया बैठा था, न्यू आए। सही है। जमीन आपको यहाँ पे मिली या सिंध नहीं, मिली? हमने पंजाब से ली, यहाँ नहीं ली। अच्छा। हाँ। सही है। वहाँ पे कितनी जमीन थी आपकी? कहाँ? वहाँ पे इंडिया में? अरे इंडिया में 100, 150, पता नहीं भूल गया कितने, उसके 25, 100 एकड़ थे। अच्छा। 100 एकड़ के यहाँ मन्ने 20 एकड़ मिले। अच्छा, यहाँ पाकिस्तान में आपको 20 एकड़ मिले? हाँ, कटके लंबर। सही। बरानी को नहरी बनावे थे ना, अपना जोर था ना। हाँ जी, हाँ जी। फिर लड़ाई होगी, म्हारा लीडर लड़ पड़ा। हाँ जी। ममदोट से, ममदोट पर आबादकारी पर लगा था। जी। राव करतार कुर्सैद हमारा लीडर था। सही। वो बोला, सिंध जाना पड़ेगा। वो बोला, हम क्यों जावें? हाँ जी। हमारा पंजाब से आए, पंजाब का तबादला है। सही। उनने वो म्हारे से निकालने लगा, यहाँ म्हारे लीडर ने कुर्सी मारी, म्हारे लंबर काट दिए। चलो ठीक है, ठीक है बाबा जी, बड़ी मेहरबानी, शुक्रिया। ये थे बाबा जी राव सगीर अहमद, अहमदपुर लम्मा से। इनकी उम्र इस टाइम 105 साल है। तो ये अपना हाल हवाल दे रहे थे। तो भाईजान, फिर इंशाल्लाह मिलेंगे। अब मुझे इजाज़त, अल्लाह हाफिज़। चलो भाई।